बड़ रानी सुरेखा स्वामी हेलो ए सान रानी स्वरूपा देखिल आम जीवन में माँ मंगला देव देव महादेव केवल खुशी खुशी भरी देइछंती गोटे पुत्र को कोलई नेबा मात्र के आउ एक संतान आम कोल को देइछंती स्वामी सुरेखा से देव देव महादेव आम कोल गोटे संतान देइछंती हाँ सुरेखा नारे ओसिला डपरा कोथरा डपरा तू कान्नारे बताना अरे अरे ता कांदने सुनी सतरे मो बबी कांदे बाकुला रे ना रे धन बसिना पड़े परा तू कानी रे सुना हेलो ए महारानी स्वामी बोधे तुम मानकर माँ स्नेह ममता उणा रही जाइथि बोलो सेइथि पई कांदु अछंती शिशुपुत्र माने स्वामी स्वरूपा आपण होचंती तन्मय और विनय रे बापा हाँ स्वरूपा हेले आपण किछि मधुर गीत सुनै आम बेनीपुत्र को सुआई देले भल हंता स्वामी ओ ताहले एई कथा हाँ। निश्चय महारानी ताहले दियंतु आनंदरे सुआई आनंदरे बुझाई देव मो शिशुपुत्र मानंतु हाँ स्वामी तारे नियंतु निश्चय लो स्वामी सुरेखा ताहले नियंतो आपण कपक हाँ सुरेखा अरे धन कान्नारे मो सोनाटा कान्ना कहूछु परा तू आउ कांदना कांदना मधन कांदना मो नयन पितुला कांदना बुझी जाओ रे मो सोना गंठी धन मोर बुझी जाओ रे मो सोना कांदना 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 हो कांदना मो धन कांदना मो नयन पितुला कांदना मो नयन पितुला कांदना कुमार तुम फूल भिजे खुशी अपार बसी नाची उठे दांड दुआर रुसिले झरई लुह मोहर उदय नगर राजकुमार तुम फूल भिजे खुशी अपार बसी नाची उठे रुसिले झरई लुह मोर नाचिब गाइब नाची नचैब नाचिब गाइब नाची नचैब घरुआर ए भावना कटी धन मोर घरुआर ए भावना कांदना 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 ओहो कांदना मो धन कांदना मो नयन पितुला कांदना मो नयन पितुला कांदना कांदिले कांदे ए हृदय मोहर कांदिले कांदे ए हृदय मोहर
ବୁଝି ଯାଅ ରେ ମୋ ସୁନା। ସ୍ୱାମୀ ହ୍ୟାଲୋ ଏ ସାନରାଣୀ ସ୍ୱରୂପା ସ୍ୱାମୀ ଦେଖିଲ ମୋ ଗୀତ ଶୁଣିବାରୁ କେମିତି ଆନନ୍ଦରେ ଶୋଇ ପଡିଲେ ମୋ ପୁତ୍ର ତନ୍ମୟ ଆଉ ବିନୟ। ସ୍ୱାମୀ ଆପଣଙ୍କ ମଧୁର ଗୀତ ଶୁଣି ସତରେ ଆମ ବେଣୀପୁତ୍ର ଶୋଇବାକୁ ଲାଗିଲେଣି ସ୍ୱାମୀ। ହଁ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ଯେତେବେଳେ ତନ୍ମୟ ବିନୟ ଆନନ୍ଦରେ ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି ଆସ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ସେଇ ଶୟନ କକ୍ଷରେ ନେଇ ଆନନ୍ଦରେ ଶୁଆଇଦେବା କାହିଁକି ନା ମୋତେ ମଧ୍ୟ ରାଜକାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟସ୍ତ ରହିବାକୁ ହବ। ସ୍ୱାମୀ ହଁ ସୁରେଖା ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ସେ ଶୟନ କକ୍ଷ ମଧ୍ୟ। ହଁ ସ୍ୱରୂପା अरे दो परा से दिन कही अरे एमती लीला पल्ला लगे जाए स्वयं भगवान श्री कृष्ण मो लीला कथा बुझे पारे अरे केमी लीला पल्ला लगे आज से कथा तोते गोटी गोटी कर प्रकाश करने को पड़े सारे मु जो नीला पिल्ला योजना करी बोली भाभी सबू सत्याना सेवा को बसिलानी सार मो योजना काम दबनी मो योजना सबू ठो हेबारे बसिलानी सार। अरे कौन कहू तू अनेक गुड़ा योजना मन चिंता करूँ हेले तो योजना गुड़ाक सबू ठो हेबाको बसिलानी। अरे रमेश अरे प्रथमे प्रकाश करेगी देखे तो योजना गुड़ाक निश्चय कार्य सार मु भावुली कि आपण जदि राज्य रे राजा हुअंत कि मजा हुअंता सार प्रजा मान को शासन करते ऑर्डर ऊपर ऑर्डर छुटाते सार कि मजा हुअंता। नहीं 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 रमेश कहीं नहीं सार मो राज्य के हेले राजा है पारे कहीं सार कहीं ना सार এই রাজ্যের মহারাজা বিজয় সেন মতে বহুত ভালো পান্তে ও যদিন পর্যন্ত এই সম্প্রান্তরে মহারাজা বিজয় সেন সেবা পর্যন্ত বহু কেবলে এই রাজ্যরে রাজা হয়ে পারিবেন এই কথাটা সম্পূর্ণ ভাবে অসম্ভব। नहीं सार आजिकाली दुनिया रे किछि असंभव नुह आपण थरे भाभी देखंतु सार आम देशर वैज्ञानिक माने चंद्र पृष्ठ रु आरंभ करी मंगल ग्रह पर्यंत गलेनी आउ आपण कहउछंती असंभव
ସାର୍ ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ବଢିଆ ଉପାୟଟେ ଜୁଟିଛି ସାର୍। ରମେୟ ହଁ ସାର୍। अरे केमिति उपाय ସେଇଟା ଶୀଘ୍ର ପ୍ରକାଶ କର। ସୁପର ଆଇଡିଆ ସାର୍। ସାର୍ ଆପଣଙ୍କର ଗୋଟାଏ ଝିଅ ଅଛନ୍ତି, ନିଶ୍ଚୟ ନାମ ତାର ତନୁପ୍ରଭା। ହଁ ସାର୍, ଆପଣଙ୍କ ଝିଅ ତନୁପ୍ରଭାଙ୍କୁ ଏଇ ରାଜ୍ୟର ମହାରାଜା ତାଙ୍କର ସାନ ପୁଅ ବିନୟ ସହିତ ବାହାଘର କରିଦିଆଯାଏ। ତାହେଲେ ଏ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ସ୍ଥାବର ସମ୍ପତ୍ତି ଏବଂ ରାଜ୍ୟ ସିଂହାସନଟା ଆମ ହାତ ମୁଠାକୁ ଚାଲି ଆସିବ। उचित परामर्श रमेय। अरे मो मध्य अनेक दिन है এই কথা को चिंता করে আছি। अरे मो सिना এই সাম্রাজ্যের রাজা হই পারিবি, কিন্তু মো ঝিଅକୁ ନିଶ୍ଚୟ এই সাম্রাজ্যের ପାଟରାଣୀ ତ କରେଇ ପାରିବି। ସାର୍ ହେଲେ ଗୋଟାଏ ଅସୁବିଧା ଅଛି ସାର୍। ହେ ରମେୟ, अरे पुणी कौन असुविधा में? ସାର୍ ଅସଳ ସମୟରେ ସେଇ ଶଳା ମନୁଆ ଚାଷୀ ବୁଢ଼ାଟା ମହାରାଜାଙ୍କ କୋଳରେ ତା ପୁଅକୁ ଟେକି ଦେଲାନି ଯେ ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ପଥର ଥୋଇଦେଲା ସାର୍, ଆଉ ମୋର ସବୁ ଯୋଜନାକୁ ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେଲା। ହେଲେ ସାର୍ ସେଇ ଶଳା ଚାଷୀ ବୁଢ଼ା କିଛି କରିପାରିବନି, ହେଲେ ତା ପୁଅ ତନ୍ମୟ, ସେଇ ଶଳା ତନ୍ମୟ ହିଁ ଆମ ରାସ୍ତାର କଣ୍ଟା ହେଇ ଛିଡ଼ା ହବ ସାର୍। ପ୍ରଥମେ ସେଇ ଶଳା ତନ୍ମୟର କଥା ବିଚାର କରନ୍ତୁ। ହଁ ସାର୍। तो ठीक कही रमेय। ସାର୍ अरे मो मध्य अनेक दिन है এই কথাটা লক্ষ্য করে আসুছি। ସାର୍ ସାର୍ ମୋ ଝିଅକୁ ଯେତେବେଳେ এই ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ପାଟରାଣୀ କରିବାକୁ ହେଲେ সেই ଚାଷୀ ମୁଣ୍ଡିଆ ପୁତ୍ର ତନୁମୟଟା ନିଶ୍ଚୟ ମୋ ରାସ୍ତାରେ କଣ୍ଟା ହେଇ ଛିଡ଼ା ହବ। ହେଲେ କହିଦଉଛି ରମେୟ, ସାର୍ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୋ ମନରେ ସ୍ଥିର କରି ସାରିଛି এই ଉଦୟଗୁଣ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ମୋ ଝିଅକୁ ପାଟରାଣୀ କରିବା ପାଇଁ, ସାର୍ ସାର୍ अरे ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିଏ ଯଦି କଣ୍ଟା ହେଇ ଛିଡ଼ା ହେବାର ଚେଷ୍ଟା କରିବ ତାକୁ ମୁଁ କେବେ ହେଲେ ଛାଡ଼ିବିନି ରମେୟ। କଣ କରିବ ସାର୍? अरे तक मो मारी दबे। झुकेगा नहीं सार। हेली रोमियो। सार अरे तुझे तबले मो झियो कथा ना मन पके देछु। हाँ सार हाँ सार। मो झियो वर्तमान बड़ होई गला। आ बड़ होई गलेनी। हाँ रोमियो। सार सार आ तेडु करी अविलंब जाई मो झियो तनु को मते साक्षात करबाको पड़िबो। हाँ सार जमानेट करबा नहीं एई ने जिब्बा सार। ताहले चल रोमियो। ओके